ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ
विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं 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 विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं विष्णवे नमः।